36 के सीना 32 के चोली होला 12 के तेरे सैया दूसर लादी 36 के सीना 32 के चोली होला 12 के तेरे सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से राजा दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी सैया दूसर लादी सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया खारा दुआरी से भी सरथन कुल के टाकी लेके आवे चोली दुआरा घर में लेके नाती घर में लेके खारा दुआरी से भी सरथन कुल के टाकी लेके आवे चोली दुआरा घर में लेके नाती के बाजार में फूल साइज बड़ी गइल रेट सैया दूसर लादी के बाजार में फूल साइज बड़ी गइल रेट सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से राजा दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी सैया दूसर लादी नई हर में गई तो मार्केट करे जाई हम ससुरात घुमाऊ ना पाई नई हर में गई तो मार्केट करे जाई हम ससुरात घुमाऊ ना पाई घर में से निकले न लाज लागे फूल गइल पेट सैया दूसर लादी घर में से निकले न लाज लागे फूल गइल पेट सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से राजा दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी सैया दूसर लादी सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी दूसर लादी राइटर से दूसर गम मन के बुझत नहीं के भावना देवे के रहे ना तो काहे कोइल गाना काहे कोइल राजेश बीती मन के बुझत नहीं के भावना देवे के रहे ना तो काहे कोइल गाना नया डिजाइन लाइल मनोहरा कर जाई भेंट सैया दूसर लादी नया डिजाइन लाइल मनोहरा कर जाई भेंट सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से राजा दूसर लादी डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छौड़ा दाना।